तनखा काढी ली ना। मी बी आताच जाय रे नी, मना बी, मी बी सरकारनी लंडकी भैंस। मना बी केवायसी कराना से, बने भांडा बी लियेना, तपुल्या बी लियेना, सरकार महिन्याले 1500 1500 टाकी रही ना, मग मला बी पैसा काढायला जावाना से, 1500 मरी जाय, 1500 मला काय पैसा न दी रही ना। चला। लडका भाऊसनी लडकी बहिणी 1500 रुपया महिन्याला लेई। लडका भाऊसनी लडकी बहिणी 1500 रुपया महिन्याला लेई। लडकी भाऊसनी लडकी बहिणी 1500 रुपया महिना। भांडासना पेट्या भरी भरी दे। भांडासना पेट्या भरी भरी। अरे, काय म्हणतो ना? बेन बी वेगी हा। पण मा कोवली कोण हाती काही गी न काही नाही। मा पोयरो रोडी रोडीन जायगी, हम मम्मी, मम्मी अखीन होतो फिरे हे। ढोलीत ना सापडती। बेन बाटी बी खतरनाक आयटम आहे। ए। आहा। काय रे? हे? तुला लाज नाही वाटत? हा? थोडी भाव खाते। काय भाव खातीस? हा? मी सरकारनी लडकी बहीण आहात। आंधळी लाडकी बहीण लागते। मी शिकल नाही से, मला काय बोलाना आणि काय कराना माहीतच नाही ना। मग मी, मला एवढा यश दुसरं ना, मी सरकारनी लडकी बहीण म्हण। लाडकी बहीण वा। मग सरकार मला महिन्याले 1500 1500 दिले आणि आता भांडा लेवाला जावाना से। ए, हा? 1500 बी काढा देदी। हा। पेन तुले को ढको। हा। अरे तो चेहरो एकदम सुंदर दिखाय बा। माय ब, 2 दिन आंघोळ न करणी तरी सबरा तुला इतली पटी गई। ए, हा। तू मन खूप पसंत आहे। हा। तू मन खूप पसंत आहे। हा, हा। मला एवढी मोठी जबाबदारी नाही लेवाना दादा। ओ डुबरी राणी बा, ओ डुबरी राणी, काय मस्ती लागो बा, ओ डुबरी राणी। हे, ओ डुबरी राणी बा, ओ डुबरी राणी, काय मस्ती लागो बा, ओ डुबरी राणी, ओ डुबरी राणी बा, ओ डुबरी राणी, काय मस्ती लागो बा, ओ डुबरी राणी। आ डुबरिया राजा, आ डुबरिया राजा, काय मस्त लागो रे, आ डुबरिया राजा, आ डुबरिया राजा, काय मस्त लागो रे, आ डुबरिया राजा। आता मी केवायसी करायला जायले तुझा रस्ता मान माना केस पेपर काढी रे। बाबा बोलू होती बोई, करो, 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 करो। केवायसी करायला जायले नाही तर वाटे मन मना केवायसी वय रे। हा? मरी जा। इथला साकल्यात दारू पियल छे का मुतीन पियल छे? आम्हाला रस्ता मान केवासी करावी। ए, हा? ओडी भाव खाती। काय? ओडी भाव खाती। हाय वो, भूली गई तू, तुम्हारा नांदोसा से। अभी तो घंटा उठने की यहाँ। सरकार ने 1500 रुपया टाकी दिना, मैं तो माट्याली भी भूली गई। अरे देखे। हा? अरे आपू पोयरो रोडे बा। कोना ना? आपू पोरे बा। एन कवच पैदा होईना, मला तुम्हाला। ओ आतली पोयरन बोयरन भी रखी। आवो, मला शपथ में आपलं पोरा कव होईना, पसा कव होईना, तरी माहिती। ये है आपू पोयरो। आया। ए, मम्मी, ओ मम्मी, मम्मी। ओ mummy, papa, papa. नाही, पापा सारखं ते का नाही म्हणत होता। कसं काय पैदा होईल? ओ मम्मी। हा, आता मला याद आहे। आता मला इथे याद येई ना, कव पैदा होईना। अपना गाव ना बाहर विहीर छे ना, विहीर में मैं पाणी लेवाले गई। हा, देगड़ा ली गई, बालकी ली गई, बालकी मा पाणी काढी रही। तो बालकी मा नाही का बेडूक ना बच्चा ना। मी तर पाणी झारना ना, काय नाही, कसा पी ना, तो मोठा होई येई नाही ना, काय तर। मम्मी। आपू पोयरो हाय। हा? ओ मम्मी। उकले। हा? उकले। उकले तो। पोयरा उकले। पोयरा उकले। पण आपण काय नाही ने रे। उकले, पोयरा उकले। उकले। नकोच काय पैदा होणार। उकले बा। बाबे। तू ना, हा पोसा लखन खाय का? 60-70 किलो। हा। अरे काय नाही घेतो? मी कुळशीले केवासी करायला जाय रही पिंपणेरले। हा, पैसा काढायला जाते। हा, पैसा काढायला पिंपणेरले जाय रही। 700 रुपया काढी लावीन, मा थांब देतो। ओ गदडा, तुम्हाला एखाद्या विधी 10-20 रुपया देना का? मी सरकारनी लाडकी बहीण, मला सरकार पैसा द्या, तुमकाल मला पैसा नाही दे रही ना, माहित आहे का? हा? मला सरकार पैसा दे, तू नाही देतस, माहित आहे का? हा? सरकार मला पैसा देतो, आज ते तू कपडा धुवाना, भाकरी बनावाना, मी सांगेल तसा काम करणार। काय काम के? मग? म्हणजे 1500 रुपये मिळता म्हणजे आहे तो नोकर आहे। अरे, 1500 रुपये। मटेल का मोहती 1500 मिळता हते। बापरे! बापरे! हे पुतळं! डोशा नाही देखायचा, पहिला पसा देखील। हा। काय टाकी आली? अशी गोष्ट शे, जो पहिलाठी सरकारनं 3-3 हजार टाकी दिना ना, दादा, काय सांगा ना, बस मा जागा ना, रिक्षा मा जागा मा, बँक मा जागा ना, बाजार मा नुसती बाईस न गर्दी। गर्दी। तब मी पिंपळनेरले पैसा काढायला गई, सकाळ मा गई, संध्याकाळ पर्यंत इतली गर्दी, इतली गर्दी, इतली गर्दी। मना नंबर ज नाही लागा ना। मग 6-7 वाजता मी बस न जवळ गई आणि बस न चढाना लागी। तो बाय बस मा भी इतली गर्दी, चढाना जागा नाही। जेमतेम चढी रही, कंडक्टर सांगी रही ना, मांग सरका, पुढे सरका, मांग सरका। मी का उडक मांग पुढे सरकू? चमकी चमकी मग जेमतेम चढणी, तर दरवाजा कंडक्टर असा जोर से बंद करी रही ना असा। कंडक्टर सांगला, "ए, मी चिपलाई रही रे, मी चिपलाई रही रे।" पण कंडक्टर काय ऐकनाच नाही, जोर से दरवाजा खेची ना, एक निंगीच गई। मग ड्रायव्हर म्हणे, "जाऊ दे बाई ना, एक निंगी गई, मग आता भाडा नाही लेवा ना असा।" पोयरा लीजो। हा? पोयरा लीजो। अरे, पैसे काढले आमच्या। आणि पप्पा जाते। पप्पानी नजर ना, तुनी नजर कशी येते? हा। पैसा लावीन मान देते तो। हा, आज ते तू काम करा ना, वावर मा, खेत मा, मी काम नाही करा ना, माहिती काय? ढकली। हा। आई तो डोहो भाई। डोहो भाई, काय भाकरी बना, मी साखर ना आंघोळ कर, मला लुगडा तठे पडेल से धवी ठेवजे। हा। हा। मी जातीस। ना, वेरड तू ना डोशा ना। इतला चांगला पोर्याने असं मस्त रमतं ना रे बाबा। रिक्षा से, रिक्षा। हाय, रिक्षा से। हो। मी समजा रस्ता मा रवी रे ना। रस्ता म्हणे रिक्षा से। रिक्षा से। हा। हा, पिंपळनेर जवाना काय भाडा से? पिंपळनेर? हा। पिंपळनेर जवाना 55 रुपया। हा, कमी करणार रे। बरोबर से। केवढा? 55। हा, एक काम कर, मी सांगत तेवढा लेतस का? कितला? हा, 50 ने 5 रुपया लिहिले। 55 सांगे। 50 ने 5। येवाना से ने। हा, काय बघ? काय नाही बा? खरंच हा। हा, कोण झाले? तुला काही नंबर नाही लागणार? काय नाही नंबर आहे? काय बुकिंग, बुकिंग? काय नाही रे बा। तू बी घरात जा। हो ना। बुकिंग नाही होईना। कशाला बुकिंग? अरे मिस कॉल पुन्हा का मग चाल्याच करणार ना, कशाला वाट देवाना? ओय, येवा लागले बस। ये। काय जाती बा? पिंपळनेरले। पिंपळनेर रे? हा। बैंक में। हा, केवायसी करा ना, बैंक मा जाय रे नाही। केवायसी करा? KYC, KYC. आणि काय आहे? हा, सोपडी से बैंक ना, बैंक नाही सोपडी। बँक सोपडी? बैंक नाही सोपडी से। बँक सोपडी ना वा। हा। कोणली बँक सोपडी ना हाजे। मी लिखेल नाही वाचेल नाही, मला काय माहित। पेटी मा भरेल से, काढी लीन दौडान रे नाही ना। ए की? हा। इवा बँक पासबुक ना खेता सातबारो आहे ने बा। ओ माई बा। अन हा, सातबारो आहे हो। सातबारो। सातबारो आहे। मा बा, लाईट हा तरी मी सातबारो लेवनी, लाईट नाही रती तर मी डेडे पाडा लेवनी। तुम्ही बँक सोपडी जाय, ही बँक पासबुक ना सातबारो आहे। सातबारा। आणि जो बँक सोपडी को आजला बोली जो आम्हा जादे मारी। हा, दादा, 5च मिनिट उभं राहा, आत्ता मी येईन। अरे, तू दुसरा ये, रिक्षा ये ना। नाही, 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 ये बा, ये ना। नंबर नाही लागेल रे भाऊ। 5च मिनिट लागेल, तू 20 रुपया कमी लिहिले जो। 20 रुपये वाधार ले ले जा। हा, पण आता 5 मिनिट आता। जल्दी ये। हा। मारी आते हैं। हा, आता मी बरं। हा, हा, हा। जल्दी ये ना। कसे? इरे बँकेनी सोपडी भुली गई। सोपडी ना हाय, बँका चोपडी हाय। तर पेटी मा बठा तशाच भरला, तशाच सोपड्या भरल्या। पण हाय बँकेनं से का कशानं से मला काय माहित। मग ते इथे शेतनं सातबारा लीन जाय रे नी। तर पेटी मा तशाच भरला से, तू बी ना शिकल, मी बी ना शिकल। तुला मी सांगी सांगी थकी गई। मला शिकाड र, शिकाड र। नदी मा पाणी आटा गया, पण मला नाही शिकाड। नदी नाही, ते साले भेटते हैं। हा। आता काय केणार आम्ही? तर पेटी लिहि लेवाना आणि मी दिमाग चालव। काय? पेटी लिहि लेवाना, तुला बी नाही वाचता ये, मला बी वाचता नाही। पेटी लिहि जाऊ, बँक मा साहेब वाचीन काढ्या करीना। हो, चालेल। बहुत वजन छे। अय्या, माता घरच खाता खोला गयो। हा। काय लिहिली बा? पेटी। पेटी? पेटी मा बठा सोपडा भरेल छे। ए की? हा। ठेवायला लागेल थोडी देवा, केली। ए, दादा, मला पेटी कठं ठेवाना? पुन्हा पेटी? हा। वरती ठेवाना। मग मी नीचे ने रिक्षा उच मला का शिवाय का? पुन्हा ते मागे सरका ना? हा। पुन्हा दौडीन ठेवी देवा। हा, मागे सरकेन दौडीन खूप दिन वर ठेवी देवाना। हा, हा। चालेल, चालेल, हा। हा। मारायला शिका मला। नाही रे। ए की नाही बा? इवा रिक्षा जागे दे, कुद्दी नाही ठेवी देते। कुद्दी ठेवी देते। हा। ओय। रिक्षावर मुद्दी ठेवी। त्याच्या मागं ठेव। मला मारशील तू। हा। ओ, डेली। ए, हवे, वाचीन काढी देती या। तुम्ही लिखेल छे, मला वाचता नाही तर तुम्ही वाचीन सोपडी काढी द्यावं। हा, काढी देती, हे पुढे उतर। हा, उतर। आमना घर मा असं जे मग करीले ते का तपली कठ बी टाकी देवा। लय बँक सोपडी। हा। आणि केला बँक आमचा हाये? नुनी, नुनी bank. Union bank मागता है। नुनी व, मी लिखेल नाही मग मा, मी ते असले नुनी, नुनी बँक सांगी रे नी। युनियन बँक हम गोरती रहे, आपू जागे ती बडोदा बँक हम तीन जामनो। तथे बी गईल व, कवडी गर्दी त्या भडवा बँक मा बी। बडोदा बँक में। त्या ये बघ इकडे. चल. लवकर, लवकर. हा, हा. चला, मारी आणि पेटी बा. आता रिक्षा बरं आहे, चला. चला, बसा, बसा. रिक्षामा बसा. आया व, जुवान, जुवान पशा असा रिक्षाना ड्रायव्हरला भारी तक पकडीन बस मग त्यासना करता तर रिक्षावाला बी बिगडीला रिक्षा रहते, बिलीना नंबर लावी देता, शपोशा बसल्यास मग. हा, बसाना साहेब, पण मला बी, मी पुढे बस. पुढे नाही, मागे बस. मांग. हो. काका, हा. मी असं बसनी, हो. अशी बसनी ना रिक्षा माती गया, आणि मग रिक्षा मारना मी तुटी पडनी, मग मना जबाबदारी कोण रे? मागे दांडी शे ने, मागे दांडी शे, ती दांडीला धरीन बस. मी बेरी बेरी ऐकतच नाही. ते दांडी, दांडी. हा. दांडीला धरीन बस, दांडी. हा, हा. हा. हा, बरोबर का तसा? हा, धरीन बस. हा. दादा, बरोबर धरणी. काय? तू सांगस नाही. ओ, देडी, ती दांडी नाही, मनी गांडी. नाही का? हा. वरनी दांडी असते तरीच नाही बस. हा. वरच्या दांडीलाच नाही बस. मार खावाडस नव नक्की. अशी करीस मी दांडी तरी चांगली बसव. आंधळी देतो. चल, हो, हो. मोरा देव, बस, बस. चला, हा. चल, दादा. हा. आणि मी बसनी नाही. ए! अरे, रिक्षा फाताडी बोला तिने. मी ती मांग मांग युरे ने बसनी नाही, कसं काय पोहोचली गं? ओहो. भाडा, भाडा. भाडा असते ने. रिक्षावाला वेगळे वेगळे बोडी टाइम भाडा देते. भाडा? हा. नाही बसनी तरी भाडा मांगस. बसती बसती तुम्हारी कसं? ती तुम्हारी. काढस बा, पण एटीएम बी बंद छे. एटीएम ना मागतो, पैसा मागे. हा, हा, हा. पैशाला. हा, बस. राजन दे. बस. हा, धर्मा चालली, धर्मा. ले. हा, धर्मा. मला, हा.